सुंदर असो कार्य। वा। अन आजेर कार्यारो निमित्त सेन मालम छ। खरोखर शुद्ध बीज पोटी फळे रसाळ गोमटी। वा, वा। हमारे गुलाब अम्मा सुंदर आसो घर बणायो। हाव नी। काई ओर याडी बापेर पुण्य। वा। कोनी काई? ई पुण्य गुलाब मामार याडी बापेर, पण जो गुलाब मामाने पुण्य कीदो। हो। ई सुंदर असे उनूर बाल बच्चान शुद्ध बीज पोटी फळे रसाळ गोमटी। ओरे सारू रसाळ गोमटी के लाग आणि सुंदर आसो घर बणाय। जो आपणे शरीरेर माई पाच तत्व छ कोनी फुफा? जूस घर बणाई बी। वा। कतेर सिमेंट, कतेर रेती, कतेर ईट, कतेर फरची, कतेरो कलर, काई अमुक अमुक, हा। आणि एरे माई जो पाच तत्वेरो घर बणाय। वा। पण सुंदर आसो घर बणाय, देखे सरीको। देखे सरीको घर बणाय। सुंदर आसो खरोखर धन्य माना वो याडी बापेन। हो, धन्य माना वो याडी बापेन आणि हमारे गुलाब मामा इनून बी। तो खरोखर सुंदर आसो कार्य घडान लाय आणि ओ कार्यार माई उपस्थित वेगे हमारे माऊली बापू, उनुरे सोबत हमारे लक्ष्मीबाई आणि से उनूर भजनी मंडळ, हमारे गुरुजी सेज वळखच, हमारे फुफा खूप काही कनेती प्रेम दच, जिवाळो दच, सेन समाळन लच। वा। जादा कमी काही वेगो तो फुफा। हा, उच केरी फुफा अंगाडीच केरी। जादा कमी काही रो तो समाळन लेलच। कारण भगवान परमात्मान प्रार्थना करा, ईश्वर बापूरे चरणेर माई, योगानंद बापूर गुरु रामराव बापूरे चरणेर माई प्रार्थना करा आणि आजेरे कार्यान सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ईश्वर सिंह भगवान की, बाल योगी योगानंद बापू की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। ए ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दखायो। भगवान परमात्मा रूप देखा। हो, ओन एके ठिकाणे पर के लागे। हो, भया, मा तुझं लक्ष इकडं असू दे। ओन एके ठिकाणे पर के लागे। देहाची तिजोरी, वा, वा, वा। भक्तीचाच ठेवा. वा, वा। उघड दार देवा आता, उघड दार देवा. उघड दार देवा आता, उघड दार देवा. ऊ भगवानेरे कन मागणी मांगा। हावा। हो। संत ईश्वरसिंह बापूजी मांगो, शिवचरण बापूजी मांगो, आणि वो मांगे जो ऊज मागणी। हो, हमारे माऊली बापू मांगच, हावनी। योगानंद बापू मांगच, रामराव बापू भी मांगन चलेगो। अन संतेरे कने ती वात आपणेन मळच काई? ओमे मासो मास मायो। मारो शंकर भोळो दगायो रे। ओमे मासो मास मायो, मारो शंकर भोळो दगायो रे। ए मोरे माथे पदकारो भार। वा, वा। गंगा बेटीच माथे प आदर। बोल, बोल। चांदारो लीधो सहारो। मारो शंकर भोळो दगायो रे। ओमे मासो मास। कहा के लागे, सोहम माझे नाव, ब्रह्मपुरी आलो, वा। माझा मीच विस्तारलो या जगी। खरोखर जगेर माई आये छा अन काहीतरी कीर्ती करन जाणो। वा, वा। हो। साहेबेर देखो कवडी कीर्ती छ। कहा, वो स्वतः तो साहेब छ, हमारे गुलाब मामानेन स्वतः भी साहेब वेगे, ये घरे कतीच कमी छे जान फुफा। हावनी। हा, मग कालेती जानी दूर सर्वे कर लीधी। काले न? कालेती सर्वे कर लीधी, मग काले एवढी बहुत कार्यक्रम एवढी डिग्री। वा, वा। हा, मग आजेरो सर्वे ठीक री है। आजेर जरा ठीक। हा, हमारे भजनेबद्दल देणगी उत्कृष्ट असो झलकरी हमारो राजू भाऊ, मने कनेती तने कनेती प्रेम द्याळो नुरे समिती मंडळेन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कहा सर्वे के, कहा सर्वे करणू पडच। हावनी। हो, का करणू पडच? पहिले शब्देर माई के लागे आपण, शुद्ध बीज पोटी फळे रसाळ गोमटी। जर याडी बाप गुणवान छ, वा। वोरच बालबच्चा पुण्यवान छ। हावनी। कोनी मा पप्पा? हो। वो याडी बापेर कनेती वळण लागणो आंगडी। काई जर याडी बाप आछे रच, ओर बालबच्चा आछेच रच, केर काम छेनी। छेनी। हो। हमारे सरपंच साहेब, पोलीस साहेब, असे चार भाई रे नी सुंदर। अन वो चारी भाईन वळण लगाय वो याडी बाप। अन वो चारी भाई भळताणी वळण लगाय उनुर बालबच्चाना। असे बालबच्चाच बापू देखेर कामच छेनी। वा। हा, इंदूर पाच पिढी बेसन खाय तो नी, इंदूर कन कते खुट्याळो छेनी। खुटेनी। हा, असो घरियाणो छ, पछ सुंदर असो कार्य घडणा है ईश्वर से बापू जरिये टांडेवाळेन देणगी छ। हा, ओमे म सोहम समायो, मारो शंकर भोळो दखायो। वा। असो भगवान ईश्वर से बापूजी सोहमगड असो ए तांडेवाळेरे सारूच कोनी, महाराष्ट्रेरे सारू आपणेन धाम बणायो। संजय चव्हाण, पोलीस पाटील, भियारे समिती मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। एकांदी छिचारून हानू मस्त फरेन लगाव यादी लेताणी। छ कोनी फुफा? म्हणजे मै दिष्ट आपे, मै आपणो फायदो रच। वा। करताणी के लागे, ओमे म सोहम समायो। ओमे म सोहम समायो। ए गळे माई नागेरी जहार। बोल, बोल। भस्म लगा मेलोडीले पार। वा, वा। डम डम डमरू बजायो। ओमे म सोहम समायो। ए गळे माही नागेरी जहार। वा, वा, वा। भस्म लगा मेलोडीले पर। बोल, बोल। डम डम डमरू बजायो। ओमे म सोहम समायो। हा, गळे माई नागेरी धार, भस्म लगा मेलोडीले पर, वा, वा, डम डम डमरू बजायो। असो शंकर भगवान परमात्मा योग कोनी गई। हो, सारी डीले पर भस्म लगा मेलो। एखादी येतुडूर जर वाया रे नी वाया। वा, वा। हो। साधा मेकअप करच काही फुफा वो? हाव नी। मेकअप करे करे मग घंटा 1.5 घंटा घाल दस। येतुडूर रोई बी। हाव नी। पण भगवान शंकरेरो जन वाया र। हाव। असो मेकअप कर मेलो। वा। हाव नी? असो मेकअप कर मेलो, वर वायार बाई नाचेवाळा बी भारी आछे र। हाव, हाव। हा, वर वायाम जर नाचेवाळा आबर तो एक लोक मंडपेम कोनी थांब। ई नाचेर परत आबच छेनी, आंगाडीतीच छ। आंगाडीतीच, हाव। हा, महादेवेर माई, महादेवेर वायार माई नाचेवाळा सारी भूतच र। वा। कुणू र? सारी भूतच र। आ सारी डीले पर भस्म लगा मेलो, असो मेकअप कर मेलो सुंदर। हा। करताई, हो, पछ डम डम डमरू वजायो भगवान परमात्मा अतराज कोनी। हाते माही लीधो त्रिशूळ। वा, वा। तिसरो डोळा छ कपाळे पर। बोल, बोल। पडी कर जतन वगारो। ओमे म सोहम समायो। ए देव आदि देव महादेव। वा, वा, वा। हातेमाही लिदो तिरशूळ। वा, वा। तिसरो डोळा छ कपाळे पर। हा। भगवान परमात्मार तिसरो डोळा कपाळे पर। पण करा वगाडो, गरज पडी जनाच। हाव नी। कना गरज पडी? हा, कामदेव जना भंग करनाको। वा। जना तिसरो डोळा वगाडो। हा। वगाडो कोनी फुफा? हा, वा। हानु कधी कधी तिसरो डोळा वगाडच। वा। करताणी आसो भगवान परमात्मा। हा। पच देवे आदि देव महादेव राजूदास भजने म गाव, ऊ तो जप करच रामेरो भगवान परमात्मारो। हा। हा। राम करच। हो, भोलेनाथेर जप राम करच। वा, वा। अन भोलेनाथ जंगलो रामेरो करच। हाव नी। हा। हानूच करताणी ये खरोखर ई जीवन आसोच। हा, मनवा ई सुंदर काया मळीच रे आणि एरे माई भजन कर, हा। जीवनेरो उद्धार करल। भजनेती जीवनेरो उद्धार वे जावच। आणि करणच, हा, भजन छ। हा। काई भजन पूजन कशासाठी? वा, वा, वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। हा। हा। ये भजनेर माई जर बेसे, हा नी, तो भजन काई जकोणी कळच। कळच, कळच। भजनेर माई बेटे तो भजन काई जकोणी कळच। कळच। नंतर लाखो जीव छ। हा। जांभळीर माई ढोर बंदे ज उनुन भजन कळच काई? हाव नी, वंदून कळेनी। भजन कळेनी। हा। पण उनुन ई वात कळच की आपण काई काचा। कुत्रान जर केनी कुत्रान, इव। इव। हा। कतरा वराव जावच। हाव नी। कुकडीन काई के? ऊ वराव जावच। हा। छेळीन के हर्रा। वा। हा। ओर नामच रच हर्रा मोरखानी करन केत थाटी आवच। आवच। उनुन कळच। अन आपणेन मग फुफा। हाव नी। कळ ढेर आपणेन बी। आपणेन वर हाके तर पर जावांचा। अतराच घोळ छ फक्त। हाव। हा। कारण वो भगवानेरो भजन करच। ऐसी वाणी बोलिए। वा, वा, वा। मन का पाखो। हा। ऐसी वाणी बोलिए मन का पाखो। औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा, आप ही शीतल होए, आप ही शीतल होए कबीरा, आप ही शीतल होए। ऐसी वाणी बोलिए मन का पाखोल, औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होय। खरोखर कधीतरी आपण काहीतरी कळी चाय। आणि असे महान संतेरे कंती, महान वक्तारे कंती आपण काहीतरी मळी चाय। वा। हो। कोनी काई? हा, पांडू चव्हाण, माळकिन इंदूर सांती 101 रुपया, कोंडीराम राठोड सरपंच, हा, इंदूर सांती, माजी सरपंच इंदूर सांती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी सुंदर आसो घर बणायो। वा। ओ घरेवाळेर कतराक स्तुती करणू आसो रोज कोनी काई? घर बणायवाळेर कतराक स्तुती करणू। ई घर तो आब बणायो। हा बा। ई घर आब बणायो। आब बणायो। हा। पण एर जो पहिलेती घरेम रेहेवाळेर आसो फाउंडेशन बणा मेलो तो अंगाडीच। वा। छ कोनी नायक मामा? हाव नी। हा। ये घरेम रेवाळेर आसो फाउंडेशन बणा मेलो छ। हा। घरेर माई रो, अन घरेमज खाओ। हा। हानु याडी बाप फाउंडेशन बणाणू। हा। अन हानु बाल बच्चान रखाणू। हा, काळूवाडे रेवाळ आंगलगाव, मामारे सामती सुंदर आसो भजन करच, मामारे सामती मंडळेन 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद करताणी, ओन एके ठिकाणी पर प्रल्हाद गुरुजी भजनेर माई केलागो काई, मनख्यारी तीन बने। वा, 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 वा। कोठी कपडा ओर मकान रे। वा रे वा रे। मानवेरी तीन यार माने। कोठी कपडा ओर मकान रे। मनख्यारी तीन यार माने। कोठी कपडा ओर मकान रे। आओ, मानवेरी तीन अरमान। रोटी, कपडा और और मकान। मकान। रेन घर लागच, पेरेन कपडा लागच। हाव नी। हा। वा। खायेन बाटी लागच। लागच, लागच। ये तीन वात जीवनेर माई गरजेरी छ। चावच, हा। हा। आपण कतराई बी जर मारो, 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 मारो किया तो जमच काई? हा, हा, जमेनी। जमेनी। टाइम वेगो काई रे, पवा? कोनी। मगला लाईट व लागो। तार तू चालेल। हा। पछ ये तीन वातेर गरज छ। अन मनक्या वो आपणेन कळच। हा, उत्तम राठोड इंदूर सामती 51 रुपया, राजेश पवार इंदूर सामती 51 रुपया, व्हीटी सर इंदूर सामती 51 रुपया, बळीराम चव्हाण इंदूर सामती 51 रुपया, पंडित राठोड इंदूर सामती 51 रुपया, रोहिदास मेहरबान राठोड चेअरमन इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताना जीवनेर विचार कराविया। हा। हो, पछ मनक्यान आसो जीवनेन, हा, रेन घर लाग, हा, पेरेन कपडा, खायेन बाटी लागच करन के लाग। वा। पेट मांगछ बाटी खायेन। ए बोल, बोल। देह मांग कपडा पेरेन। अरे। जीवा मांग आसरो रेन। रोटी कपडा और मकान। मानवेरी तीन अरमान। रोटी कपडा और मकान। ए पेट मांगछ बाटी खायेन। बोल, बोल। देह मांग कपडा पेरेन। वा, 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 वा। जीवा मांग आसरो रेन। रोटी कपडा और मकान। मानवेरी तीन अरमान। रोटी कपडा और मकान। काई केला, पेट मांगछ बाटी खायेन। हा। इद हे कपडा पेरेन मांगछ, जीव रे सर्व आसरो मांगछ भिया। मांगछ। हो, ए जीवनेरो विचार करा रे। हाव नी। घरेर मै सुंदर अशी वात चावछ करताणी। चावछ। देव जन्म दीनो मानवेन। वा, वा। खान पीन कमाई करेन। बोल, बोल। आरामेरो बदल लूटेन। रोटी कपडा और मकान। मानवेरी तीन अरमान। रोटी कपडा और मकान। ए पेट भूकेती मर आरोळी। बोल, बोल। कपडा ना जोडरो ती गळी। वा, वा। छेनी कांबळी दीन दुखी रे। रोटी कपडा और मकान। मानवेरी तीन अरमान। रोटी कपडा और मकान। हो, पेट भूकेती मारा आरोळी, कपडा न जोडरो थी गळी, अन छेनी कांबळी दीन दुखी र। ओ दीन दुखीरो विचार करा खरोखर अतराज कोनी। जको दाता जाणगो जीवेन। ए बोल, बोल। तळमळ छ दुखी देखन। वा रे। आवताणी आव मदतेन। रोटी कपडा और मकान। तीन अरमान। रोटी कपडा और मकान। मनख्याना मनख्या सेराणू कोई नवल छे। हाव नी। मनख्याना मनख्या सेराणू काई नवल। पण हमारे साहेबेन गुलाब मामान बाई मनख्या बी सेरावछ। हा। हो। हम जन बाप मामार घर बेठे। हा। जन एक वात भारी आज मालम पडी। हाव नी। जर के लागो प्रभणीरे मै, हा, कोई संकटेम रे किंवा दुखेर मै रे, केपरी वेळ री दुखेर, अन वोनून वो तर रेणूच पडच। अन रेर छ साहेबेन जर मालम पडगो, न विचारता वोनून डब्बा पोचित करच के लागो। हो, काई करच? न विचारता वोनून डब्बा पोचित करच, वोनूरे कन जावच, वोनूर आची भलार खबर लच, हनू मनक्या चावच, जको दाता जाणगो जीवेन, अन तळमळ वच पच वोन दुखी देखन। जो जीवेन जाणच, हो, जे एकमेकेर जिव्हाळो जाणच, वोन तळमळ वच दुखी देखताणी। हा। करताणी अतराज कोनी के लाग। हा, मोठे लोकुरी मोठी हवेली। गरीबेरो राम रखवाली। वा, वा, वा। प्रल्हाद गावा महिमा रे। रोटी कपडा और मकान। रोटी कपडा और मकान। ए मोठे लोकुरी मोठी हवेली। बोल, बोल। गरीबेरो राम रखवाली। वा, वा, वा। प्रल्हाद गावा महिमा रे। रोटी कपडा और मकान। रोटी कपडा और मकान। मोठे लोकुरी मोठी हवेली। वा। गरीबेरो राम रखवाली, प्रल्हाद गाव महिमान। हावनी। खरोखर प्रल्हाद गुरुजी सुंदर असे भजनेरे माध्यमेती समाजेन समजायेर वात केला, वाची वात केला, हा। करून विचार करा। जू साहेबेर आब घर हियो, साहेबेरो घर आब तयार हियो। वा, वा। जू भगवान आणि सुदामार तो नानक्यापणेती मित्रता रा, पण सुदामान रेन बी घर सदेरो छेनी। छेनी, छेनी। आणि खायेन बी बाटी छेनी। हा। आस गरीब परिस्थिती वो सुदामारे माई र। वा, वा, वा। काई आस गरीब परिस्थिती वो सुदामारे माई र। हा। आणि सुदामा मनेर माई विचार किदो। हो। भगवान तो दानशूर दाता छ। हाव रे। भगवान मारो मित्र छ। छ। अन म जर भगवाने कन मांगो तो दे शिवाय रेवाळो कोनी, पण मन भगवानेरे कन मांगेर हा, कोनी। कोनी। वा। हा। का मांगेर कोनी र? हाव नी। सुदामा आणि भगवान तो नानक्यापणेर मित्र र नी।